नमस्कार संगवारी हो, सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। आज लेके आए हंव संगवारी हो आप मन बर चावल आटे के सेव के रेसिपी। अउ देख सकत हो सेव ह कतना अच्छा से बने हवे कुरकुरा। तो चलो फिर रेसिपी ला शुरू कर लेथन। तो एकर ले हंव मैं एक बर्तन, बर्तन में डाल देथंव मैं एक कटोरी चावल के आटा हे। यह 200 ग्राम हे चावल के आटा हा। अब एकर डाल दिहों मैं आधा चम्मच हल्दी पाउडर। अब एकर डाल दिहों मैं आधा चम्मच मिर्ची पाउडर। अब एकर ले हंव मैं आधा चम्मच अजवाइन, अब हाथ में रगड़ के डाल दे हंव मैं, एकर से अच्छा से स्वाद आथे सेव में। अउ आधा चम्मच डाल दे हंव नमक। एकर आप मन ला हींग डालना होही तो हींग भी डाल सकथव, गरम मसाला भी लेना, एकर मनपसंद मसाला भी ले सकथव आप मन ला, जो मसाला पसंद होही। अब एकर एक बड़े चम्मच में गरम तेल डाल दे हंव मैं, अउ गरम तेल डाले हंव तो एला चम्मच में ही मिला लेथंव, काबर कि गरम हे तेल ह। तो ओकर बाद में ह मिलाए के बाद में हाथ से मिला लेना हे, हाथ से मोयन ला अच्छा से कर लेना हे। अब अच्छा से मोयन हो गई, देख सकथव आप मन ह। अभी कर ले हंव मैं एक गिलास पानी। अभी पानी हवे, कुनकुना पानी हे, न ज़्यादा ठंडा नहीं हे, न एकदम ज़्यादा गरम नहीं हे, कुनकुना पानी हे। अब एला पानी ला थोड़ा थोड़ा डाल के बढ़िया से आटा ला सान लेना हे। तो होली तिहार ह अवइया हे संगवारी हो, तो होली तिहार में ये सेव ला आप मन ह बना सकथव अउ कम खर्चा में घर के सामान में ये सेव ह बन के तैयार हो जाथे। ये बहुत ही स्वादिष्ट लगथे। अगर आप मन ह एला लहसुनी सेव बनाना चाहत हो संगवारी हो, तो आप मन एमे लहसुन के पेस्ट डाल सकथव, तो बन जाही लहसुनी सेव। तो मैं ह लहसुन नइ डाले हंव। अगर आप मन ला लहसुनी सेव पसंद हे, तो आप मन एमे लहसुन के पेस्ट डाल के लहसुनी सेव बना सकथव। अब एकर आटा ला अच्छा से मसल मसल के सान लेना हे बढ़िया से। अब आटा ला गिल्ला नइ करना हे, टाइट ही रखना हे। अब एकर ले हंव मैं मुरकू बनाए के सांचा, तो सेव वाले सांचा हे, वही में अभी सेव ला बना लेथंव मोटा वाले में। त एकर मैं ह गोला तोड़ लेथंव बड़े साइज के। अब एला अच्छा से दबा दबा के भर लेना हे सांचा में आटा ला। अगर सांचा आप मन करा मुरकू बनाए के सांचा नहीं होही संगवारी, तो आप मन ह झारा में भी एला बना सकथव, झारा में से। जैसे सेव कढ़ी बनाथन ना, वही प्रकार से करके बना सकथव ये सेव ला। तो एकरा मैं सांचा में आटा ला भर ले हंव। अब एकरा मैं ह तेल गरम करे बर रख दे हंव। तेल ह गरम हो गई हे, तो बना लेथन अब सेव ला। तो एला बड़े आराम से ही ये सेव ला बना लेना हे। अब एला मैं ह पलट देथंव। अब एला बढ़िया से सेक लेना हे। अब एकरा सेव ह सेका गे हे, इही प्रकार से सबो ला सेक लेना हे। एक बार फिर से डाल के दिखात हंव मैं ह, यही प्रकार से बना लेना हे। अगर हाथ ह जलही संगवारी हो, ए प्रकार से बनाए से, तो आप मन ह चम्मच या बड़े वाले झारा में ये सेव ला बना के सीधा तेल में डाल के भी बना सकथव। काबर के मुरकू बनाए के में कभी बनाबे तो हाथ ह जले ल भी धर लेथे भाप में, तो आप मन ह झारा या चम्मच में बना के एला तल सकथव। तो मैं ह डायरेक्ट ही मैं बना देथंव। अभी करा देख सकथव, सेव ह बन के तैयार हे। तो रेसिपी थोड़ा से भी अच्छा लगिस होही संगवारी हो आप मन ला, तो एक लाइक जरूर कर देहू। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहू। तो धन्यवाद संगवारी हो वीडियो देखे बर।